एसएस डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो हंसपुरा। म्यूजिक बाय राजू बाबू। जहिया से चढ़ल बा फागुन महीना, फागुन महीना हो फागुन महीना, भौजी के मन लगता कहीं ना, लगाता कहीं ना, लगाता कहीं ना। जहिया से चढ़ल बा फागुन महीना, भौजी के मन लगता कहीं ना, भइल बजियल बेकार भैया बीना, आवे के नाम सुनी धड़कता सीना, भइल बजियल बेकार भैया बीना। म्यूजिक बाय राजू बाबू। एकता बीमारी सतवलस कोरोना, सतवलस करोना, सतवलस करोना, एही से कतनन के अइले बलमना, अइले बलमना हो अइले बलमना। एकता बीमारी सतवलस कोरोना, एही में कतनन के अइले बलमना, एह साल धोलिया में दुख भइल दूना, आवे के नाम सुनी धड़कता सीना, भइल बजियल बेकार भैया बीना। म्यूजिक बाय राजू बाबू। लूटन तूफानी आ दीपक कहे, दीपक कहे हो दीपक कहे, धीर धारा भौजी भैया आई है नु घरे, आई है नु घरे हो आई है नु घरे। लूटन तूफानी आ दीपक कहे, धीर धारा भौजी भैया आई है नु घरे, दिलवा के बात मधुकर से कही ना, आवे के नाम सुनी धड़कता सीना, भइल बजियल बेकार भैया बीना। जहिया से चढ़ल बा फागुन महीना, फागुन महीना हो फागुन महीना, भौजी के माना लगता कहीं ना, लगाता कहीं ना, लगाता कहीं ना। भइल बजियल बेकार भैया बीना।